कार्टून्स। स्टूडेंट्स केहू बता सकेला ई वीक में का बा? तब तक गोलू अपन हाथ हवा में उठा लेवेला और बोले लागल, सर मैं सर हम बतावेनी ई वीक कलर फेस्टिवल होली बा। हाँ सर, हमहू इहे से रिलेटेड बोले वाला रहनी। अब सब बच्चा लोग ध्यान से सुना। जैसन कि सब लोग जाने ले, हिरण्यकश्यप की बहन होलिका के वरदान मिलल रहल कि ऊ आग में ना जल सकेली। यही से हिरण्यकश्यप ओकरा के आदेश दिलस कि ऊ ओकर पुत्र प्रहलाद के आग में लेके बैठ जाओ। होलिका जलत आग में प्रहलाद के लेके बैठ गई, लेकिन होलिका तो जल गई और ईश्वर भक्त प्रहलाद बच गई। और यही के स्मृति में होली के त्योहार मनावल जाला। हर साल की तरह इस साल भी हमनी सब होली के त्योहार एक दिन पहले मनाई, यानी कि कल स्कूल में होली सेलिब्रेट करल जाई। तब बच्चा लोग कल हमनी सब स्कूल में गुलाल से होली सेलिब्रेट करब। बाय बाय सर। बाय सर। बच्चा लोग क्लास से बाहर निकलस। लटका झटका एक साथ स्कूल से घर के तरफ जा रहल बा। इनकर आगे आगे पिंकी और गोलू चल रहल बा। कल ड्रेस पहन के माँ तैया गोलू, रंग लग जाई। पुराना कपड़ा पहन के अइहा। तो सही कहलो पिंकी, शर्ट से रंग निकाले में मम्मी के मुश्किल होई। ई बात के सुन के पीछे चल रहा लटका झटका में से लटका कहलस, पुराना काहे तू फटल चिटल पहन लिहा। गुलगुला फटल चिटल तो भिखारी भी पहनेला ब्रो। इतना सुनत ही गोलू भड़क गईलस। देखा लटका झटका, हम टीचर से तू दोनों के कंप्लेन करब। ओए गुलगुला, ए गुलगुला। दोनों हंसत हंसत आगे बढ़ गईल। लटका बलून में कलर डाल के नल के सामने लगा के पानी भर रहल बा। तबे सामने से एक कर दोस्त झटका आइले। इतना सारा कलर्स बलून हमनी केकरा मारबे? आपन दुश्मन के। बाकी हमनी के दुश्मन के बा पिंकी गोलू। लिस्ट बहुत लंबा बा झटका। ये दोनों रास्ता में जाए वाला केहू के ऊपर बलून वाला रंग डाल के हंसाता। यहाँ तक कि रास्ता में सुतल कुत्ता के भी ये दोनों ना छोड़लस। ये सारा बलून मार के रंग देवेला। अगर एकरा के कोनो दिखाई देवेला तो ओकरा ऊपर बलून के बौछार कर देवेला। अरे बुरा ना माना होली बा, बुरा ना माना होली बा। लेकिन एगो कुत्ता के जैसे ही मरलस, कुत्ता ओकरा के दौड़ा देलस। झटका भागा, लगाता एक कुत्ता के होली के मतलब नहीं के पता। दोनों जान बचा के भागे लगलस। ये दोनों भागत भागत अंदर जाके स्कूल के गेट बंद कर लेलस। ओइजा लटका झटका देखलस कि स्कूल में लोग गुलाल खेल रहल बा। बच्चा लोग एक दूसरा के ऊपर गुलाल और रंग लगा रहल बा। पिंकी गोलू के रंग लगावतिया। अरे ये कैसन होली बा, खाली गुलाल? ये तो खाली पानी से ही छूट जाई। डोंट वेरी ब्रो, हम बानी ना। बस ये सब हमनी के छुप छुप के करे के बा, काहे कि सारा बलून साथ रखला से पकड़ल जाई। पॉकेट में कुछ बलून भरेला, कुछ शर्ट के अंदर डाल लेहलस। डस्टबिन के पास रखल बाल्टी में ऊ सब छुपा देहलस। लटका झटका छुप छुप कर बच्चा लोग के स्कूल में बलून मारे लगलस और गोलू के मुंह पर भी एगो बलून लग गईल। पिंकी देखत रहली कि ओकरा ऊपर भी एगो बलून लग गईल। पिंकी नजर घुमाकर चारों तरफ देखली और फिर गोलू की तरफ देख के कहत पड़ी, लटका झटका अभी तक दिखाई नहीं खे देहलस। हमके भी लागता ई रंग कान लटका झटका ही कैले बा। तबे दूगो बलून आके ई दोनों के लग गईले। इधर लटका झटका से कहेला, एकरा से पहले कि पिंकी हमनी के ढूंढ ली, हमनी के लोकेशन चेंज करे के चाहिए। पिंकी स्कूल के पार्क में भी ई दोनों के ढूंढे लगली, बाकी ई दोनों कहीं न मिलले। लटका झटका दोनों लट्टू सर के खिड़की के आगे खड़ा हो गईले और खिड़की से दो बलून लट्टू सर के ऊपर मार देले। बलून लट्टू सर के माथा पर लग गईले और दूसरा उनकर सामने रखल खाए वाला बर्गर के ऊपर गिर गईले। ये कुछ कहे वाला रहलन, तब भी इनका के कुछ सुनाई देलस। ए बुरा ना माना होली बा, बुरा ना माना होली मनावा। दोनों हिजा से गायब हो गईले और दोबारा चुपचाप बच्चा लोग के फिर से बलून मारे लगलस। जैसे ही केकरो बलून लगेला दोनों हंसे लागेला, लेकिन एगो बलून जाके गुड्डी मैडम के लग गईले। मैडम भी चारों तरफ देखे लगली।
केहू रूल ब्रेक करके कलर ले ले बा। ई बात लट्टू सर के बतावे के ही होखी और फिर बच्चा लोग पर वो कलर मारे लगलस। गोलू के लगातार मारे लगलस। तबे पिंकी के नजर आवे वाला बलून पर गईली, जेकरा के वो देख लेली कि बलून कहवा से आ रहल बा। ब्रो, बलून बम खत्म हो गईल बा, चला जल्दी रिफिल कईल जाए। दोनों जैसे ही निकलल, पिंकी भी ओकरा पीछे निकले लागल। दोनों भरल बाल्टी से बलून अपन पॉकेट में भरता। जैसे ही बाल्टी से ऊ दोनों और बलून भरे लागल, पिंकी देखा तिया कि ऊ दोनों कहवा जा रहल बा। दोनों हंसत हंसत वॉशरूम में घुस गईल। ई दोनों के गईला के बाद पिंकी ऊ दोनों के बाल्टी में रखल बलून के स्टॉक के ओइजा से गायब कर देली। इधर वॉशरूम में लटका झटका के मुलाकात लट्टू सर से हो गईले, जिस शीशा के सामने मुंह पर साबुन लगा के कलर छुड़ावे के प्रयास करत रहलन। तभी दोनों के देख के लट्टू सर कहलन, तू दोनों का कर रहल बड़ा? हाँ सर, जोर के सुसु आइल बा, बाद में बात करत आनी। ठीक बा जा, पर तू लोग केहू के कलर्स बलून फेंकत दिखले बड़ा का? सर, गोलू और पिंकी के पास अब देख ले बानी, हम दोनों के भी मारत रहली उ लोग। इधर पिंकी और गोलू सब बच्चा लोग के एक एक बलून पकड़ा के कहतिया, लटका झटका वॉशरूम में गईल बिया, यही दोनों छुप छुप के सबके बलून मारता। हमने के ई दोनों के मजा चखावे के होई। सबे बच्चा लोग वॉशरूम के बाहर दीवार से छुप के खड़ा हो गईले। जैसे ही पैर के आवे के आहट सुनाई देवेला, सब बच्चा लोग सावधान हो गईले। सब बच्चा लोग रेडी हो गईले और बाहर अबते ही बलून लट्टू सर के ऊपर मार देली। मारे वाले में गुड्डी मैम भी रहली। सब के मुंह खुला के खुला रह गई। लटका झटका आपस में बात करता, ब्रो का तुरंत मुंह धोवे से कलर निकल जाई। अरे लेकिन कलर के निकाले खातिर स्कूल में पानी भी तो होके के चाहिए। हमार पास धासु प्लान बा। गुड्डी मैम लट्टू सर के सारा सच्चाई बता देली। त ई सब लटका झटका के करल धरल बा? यस सर, दोनों झूठ बोल के हमार और पिंकी के नाम ई में घसीट रहल बाड़े। सच त ई बा कि लटका झटका ही हम सब के बलून से पीट रहल बाड़े। कहाँ बाड़े ई दोनों? तबे बाहर से बच्चा लोग के आवाज आवे लागल। सब लोग भाग के बाहर अइले। देखले इसके दोनों स्कूल के टंकी के ऊपर लटकल बा। अरे इ त लटका झटका बाड़े, ई दोनों वहीजा का कर रहल बाड़े? सर बचावा, हमार हाथ छूट रहल बा। अरे का करी, हमार तो माइंडे ब्लॉक हो गइल बा। केहू तो बचावा हमार लटका झटका के। अरे केहू कुछ करा। इसी दौरान झटके पिंकी सबसे नजर बचा के दूसरी तरफ चल गईली और वंडर गर्ल के वेश बना के उड़े लगली और जाके दोनों के पकड़ के नीचे ले अइली। थैंक यू वंडर गर्ल। अब हमने केमिकल वाला कलर के होली कबो नहीं के खेलब। ऑर्गेनिक, नेचुरल और हेल्दी होली खेले के कोशिश करब। वेरी गुड लटका। आप सबके भी हमने की ओर से हैप्पी होली। वंडर गर्ल ओइजा से उड़ के चल गईली। सब लोग वॉशरूम में इंटर कइले। नल खोलस त लाल रंग के पानी आवे लागल। लट्टू सर चिल्लावे लागल, लटका झटका। सर बुरा ना मानी, होली बा।